कार्यक्रम सुनइया जम्मो संगवारी मन ला हमर नमस्कार। संगी हो, हमर अंचल के लोक संगीत म विविधता हे। पंडवानी, भरथरी, पंथी, चंदैनी गीत, सरगुजा अउ बस्तर के पारंपरिक लोकगीत अउ नृत्य हे। फेर लोक संगीत म जउन कलाकार मन अपन सब कुछ निछावर करके ये परंपरा ला संजो के रखथे, अइसने कलाकार मन ले हमन बेरा-बेरा में आप मन के मुलाकात करवाथन। हमर संस्कृति, हमर कलाकार, ये क्रम म हमन आप मन ला सुनवावत हन लोक गायक श्री बैतल राम साहू ले समीर शुक्ल के ये गोठ बात। भजन करो भैया गाहो ना रतन में। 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 घट में राम काबर घूमे बन बन में। भजन करो भैया गाहो ना रतन में। भजन करो भैया गाहो ना रतन में। भजन करो भैया गाहो ना रतन में। हमर छत्तीसगढ़ के भुइयां गजब मयारुक भुइयां हे। इहां के चिन्हारी होथे इहां के मेहनत कस किसान मन ले अउ इहां के सुरीला कलाकार मन ले। बहुत अक अइसे हमर जुन्ना कलाकार संगवारी मन हे, जेन बखत-बखत म छत्तीसगढ़ के मनखे मन के मनोरंजन भी करे हें अउ उनखर जनजीवन में, उनखर दैनिक जीवन में अपन गुरतुर सुर के मिठास ल घोर के अउ उनखर जीवन ल अउ उज्जर बनाए के उदिम ल करे हें। मोर भुइयां में हमर संस्कृति, हमर कलाकार, ये क्रम में आज हमन जोहारत हन एक अइसने जुन्ना कलाकार ला, जेखर नाम हे बैतल राम साहू जी। बैतल राम जी, स्वागत करत हन ये कार्यक्रम म आप मन के। नमस्कार। बैतल राम जी, आप मन ला आज अपन बीच पाके हमन गदगद होवत हन, काहे कि आप मन ला देख के अइसे शरीर म झुरझुरी आ जाथे, अउ आप मन के गाए पुराना जुन्ना गीत मन कान म रस ल घोले लग जाथे। हाँ, मोर सौभाग्य। ये आप मन के बड़प्पन हे, अउ संभवतः हमर छत्तीसगढ़ के भुइयां के इही करामात हे कहे जाए, इही बड़प्पन हे कि हमर कलाकार मन जितना बड़ा हो जाथें, उतना विनम्र रहिथें। तो बैतल राम जी, बातचीत के शुरुआत, काहे कि हमर संगवारी मन आप मन ला गीत गात सुने हें, हाँ, हाँ। लेकिन आप मन के बारे में ज्यादा जाने नहीं हो। तो सबले पहिली बताहो कि आप मन के जन्म कहाँ होइस अउ आप मन के नान्हेपन के जीवन कइसे रहिस? मोर जन्म हा जोगीकुपा नाम के एक ठन छोटे कुन गांव हे, दुर्ग जिला म पड़थे, उहेंचे मोर जन्म होए हवय। अउ गांव ह छोटे कुन हवय, जिहां ठीक ढंग से पानो ह नइ मिलय। ओ समय मोर पिताजी बीएसपी में काम करत रहिस हे। बचपने से सब गाना बजना शौक सब ला देखन। तो मोर बबा रहिस हे शाखा में, छुईखदान शाखा में। तो मोर बबा ह लोटा ल मुड़ी में धर लय अउ परी बन के नाचय। तो मोर ददा ह ओला देखे हंव कहय। तो मोर ददा ह बजावय चिकारा। गांव में छोटे-छोटे रहन तब चिकारा बजावय अउ नाचय, तो ओ समय लाइट अउ माइक त नहीं, तो देखन त खुशी होवय। तो एक दिन महूं सोचेंव, बड़े बाढ़ के महूं ह गाना वाना गाहूं अउ नाचे कूदे सीखहूं करके। इही मन में तो विचार आइस। अब वो जाने सुने के लइक होय, 16-17 साल के, तो ये रामायण में जाना, तो देखिन आवाज ह तोर बने हे गा साहू जी कहिके, तो वो गवावय मोला, नाचा ओचा म ले जाए, वैसे बहुत सारा बात रहे। बैतल राम जी, ये बड़ भाग के बात होथे कि जैसे कला के अंकुर नान्हे लइका के अंदर फूटत हे, तो उनला कोनो गुरु मिल जाए। आप मन बताएव कि आप मन के बबा जेन रहिस, हाँ, हाँ। वो परी के काम ला करय अउ नाचा गम्मत में। अउ आप मन के पिताजी मन चिकारा बजावय। तो ये कहे जा सकत हे कि आप मन के पिताजी आप मन ला गुरु के रूप म मिलिन। हाँ, हाँ। तो तब के कुछ बात ऐसे बतातेव कि पिताजी मन आप मन ला गाना बजाना कैसे सिखाइन? सिखाइन का? मैं ह ओमन ला नाचत गावत देखें तो सीखें। ओमन तो चिकारा ल धर के गावय तो का हे, आजकल तो फिल्मी हे, आजकल एक डिस्को मिस्को हे। वो समय ब्रह्मानंद, राग साग संगरा, ए गाना मन चलय। हमर ददा गावय तो झूल झूल के गावय, मन फूला फूला फिरे जगत में, कैसा नाता रे, कैसा नाता रे जगत में, कैसा नाता रे, कैसा नाता रे, मन फूला फूला, अइसने ताय अउ झूम के बजावय गावय रट्ठा के। वो दिन ले सोचे कि हाँ, महूं ला गाना चाहिए। आजकल तो छत्तीसगढ़ी गाना चलथे। वो समय ब्रह्मानंद, राग साग संगरा, माने भजने चलय। ये आजकल के चटक मटक गीत मन ह नहीं चलय। हाँ, हाँ। ये बात है बैतल राम जी कि आजकल तो रकम रकम के स्कूल खुल गए हे, कॉलेज खुल गए हे, हाँ, जहाँ शिक्षा दीक्षा दे जाथे। हाँ, हाँ। जहाँ तक लोक संगीत हमर छत्तीसगढ़ के हे, ऐसे हमर अनुभव हे, जब भी हम कलाकार मन ले भेंट करथन, जुन्ना कलाकार मन ले, हाँ, हाँ। तो ये बात ला पाथन कि उन विरासत में गाना बजाना पाइन, अउ अपन बबा ले, ददा ले, अपन आसपास के संगवारी मन ले, कोनो गुरु ले, बिना लिखे पढ़े ये सब उदिम करेन कि अउ सीखिन कला ला। अइसने आपो मन आगे बढ़े हो। तो वइसने कोई अउ गीत वो बखत के, आप मन के नान्हेपन के या जब आप मन जवान होवत रहे हो, तो अइसे कोई गीत आप मन ला सुरता आथे? हाँ। बताओ। वो ह, मैं वो समय आप मन के आकाशवाणी ले रेडियो में गाना बजाय, तो रेडियो ल धरे धरे मैं घूमंव अउ सुनंव, अउ इही गाना मन ला सुन के मैं ह ओ समय गाना पुस्तक छपवाएंव। सोन के ताबीज पहिना रिहिस मोर ददा ह, अउ पैसा मांगे तो नइ दिस गा, तब ओला बेच लेंव अउ पुस्तक छपा के बजार बजार में बेचंव। गाना मन रहय दू चार ठन, तेला वो मड़ई मेला में आ रहय ते मन। जैसे कि, काबर पगली तोर सुरता आथे मोला, कभू कभू लगथे ते छोड़ देबे मोला हो, काबर पगली तोर सुरता आथे मोला। ये वाले गीत, अउ वो वाले, तोर सपना घेरी बेरी आय, ये मन बैरी तोर डहर जाय। तोर सपना घेरी बे, वो समय के बात थोड़ा दूसरा रहा, तो मन तरह तरह दौड़े। तोर सपना घेरी बेरी आय, ये मन बैरी तोर डहर जाय। तहाँ सब किताब उताब ले लेवाय, मजे जावाय, दू पैसा मिल घलो जावाय। बैतल राम जी, ये अद्भुत बात आप मन बताए हव कि आप मन के पिताजी आप मन ला सोन के एक ठो ताबीज दे रिहिस, अउ आप मन गाना के किताब मड़ई मड़ई, गांव गांव जाके बेचत रहे हो। हाँ, हाँ। ओखर बर आप मन के पास पैसा नहीं रिहिस। नहीं रिहिस, काम धाम नहीं रिहिस। तो आप मन वो ताबीज ला बेच के अउ पैसा लेके ओखर ले गाना किताब बनवा के ओला बेचे बर जाओ। हाँ। ये बहुत बड़े बात है। अइसने आप मन कला के अपन कहे जाए संस्कृति ला अउ अपन कला ला गांव गांव, मड़ई मड़ई बगरावत रहे हो। एक अउ बात पूछना चाहत रहेन बैतल राम जी। बोला, बोला। आप मन के पढ़ाई लिखाई कैसे होइस? मैं ह अब दाई ददा मन तो बचपन से स्कूल में भर्ती करिन गांव में, तो दूसरी ला तक गांव में पढ़े जोईकुपा में। ओकर बाद में, दूसरी के बाद में इदे दुरुग में, गवर्नमेंट स्कूल में बीए तक पढ़े, ज्यादा नहीं पढ़े हंव। जहाँ प्रेम है, जहाँ विचार है, वहाँ रहना है, तो काहे को दिखाना। अउ उही पीरियड में मैं ह भिलाई स्टील प्लांट में सर्विस में घलो लग गे रहे हूँ। फेर नाचा कूदा ल नहीं छोड़े हूँ, रामायण ला नहीं छोड़े मैं ह। हाँ, हाँ, अभी तक भी प्रोग्राम दे ल जाता हूँ। अच्छा, ओखर बाद जैसे आप मन बतायो कि आप मन स्नातक तक पढ़ाई करे हो। अब स्नातक जब आदमी हो जाथे तो ओखर सामने एक ऐसे समय आथे जब रोजी रोटी के चिंता लगथे। तो भाई ठीक है, गाना बजाना तो अपन जगह है। छत्तीसगढ़ महतारी ला के सेवा बजाना है तो गीत संगीत के काम ला करना है। लेकिन रोजी रोटी बर आप मन का उदिम करे? अउ खाली समय रहय तो दुरुग ले गुल्फी लेंव, गुल्फी, जे 10 पैसा, 5 पैसा मिलय, अउ ओला लेके दुरुग ले जोईकुपा आंव, जालबंधा, छुईखदान, शाखा, अउ बेचंव, जब सांझ की बेच बुचा के जांव। इतना मेहनत, इतना कड़ा परिश्रम आप मन अपन कहे जाए लोक संगीत बर करे हो कि आप मन गुल्फी ला धर के गांव-गांव जाके बेचव, अउ न जाने कितना मील आप मन साइकिल चलाए होहू। हाँ, हाँ। अउ ओखर बाद जेन पैसा मिलय, ओला आप मन लगा देव अपन लोक संगीत के सेवा चाहे में। हाँ, हाँ। अउ वो संस्कृति के झंडा ला आप मन ऊंचा करे रहे हो। ओ बखत के कोई अउ ऐसे गीत याद आथे, जिसे मोला याद आथे, आगी लगे बही तोर। हाँ, हाँ, गीत ला थोड़ा गा के सुनाते हो। आगी लगे बही तोर मया मा, दुखे दुख म बीतथे रतिहा। आगी लगे बही ओ तोर मया, दुखे दुख म बीतथे रतिहा। का बात है, अइसने जुन्ना गीत मन के सुर आज हमर कान म पड़त हे अउ हमर संगवारी मन भी प्रसन्न होवत हें कि बैतल राम जी अपन बात ला बता के गीत मन ला सुनावत हें। ओखर बाद आप मन के कला यात्रा में अउ का पड़ाव आइस? काहे कि आप मन के बिहाव होना रहिस हे। हाँ, सन 67 में होइस, 1967 में बिहाव कर लीन। मोर छोटे भाई घलो हे गोविंद राम, तो दाई ददा मन देखिन, तहाँ ले अलगा दिन दोनों झन ला, अपन अपन ले कमाव कहिके। तो मैं अकेला पड़ गया। तो उस समय नाचा में जाऊँ, पुस्तक ला बेचाऊँ, रामायण में जाऊँ, अउ धीरे धीरे सब ला देखे नहीं, तही दे तोर लोक सांस्कृतिक कार्यक्रम, उसने दू चार झन ला सकेल के खड़ा करेंव। ते आज तक चलतेच हवय। अच्छा, एक चीज अउ हमर मन म बात आथे बैतल राम जी, हाँ, हाँ। कि जब कला के साधना कोनो कलाकार करत रहिथे, तो ओला बहुत कठिनाई के सामना करना पड़थे, लेकिन संगे संग बहुत झन जुन्ना कलाकार मन के साथ भी मिलथे। हाँ, हाँ। अउ बहुत झन सहयोग भी करथे। हाँ। तो आप मन के जमाना के पुराना जुन्ना जेन कलाकार मन हे, अइसे कोन कलाकार मन आपके मन में याद आथे, जेन आप मन के सहयोग करिन? अइसे कलाकार मन के नाम अउ 12 साल ले कुलेश्वर ताम्रकार ह मोर संस्था में चलत रहिसे। दू चार दिन तो ये अपन रामचंद्र जी देशमुख साहब, हमर दुर्ग वाले, बघेरा वाले, उहू बलाय के प्रयास करिस। हमर केदार भैया हे, लेकिन सबसे बात ये हे, आजकल मन मिला के चलइया बहुत कम हे। सब अपन अपन देखथे, माने मोर संस्था म तैं आ, मोर संग चल, त अपन अपन मन पसंद आय, वो तो मोर पार्टी हे। बैतल राम जी, जब आप मन एक कलाकार के रूप म उभरत रहेव अउ छत्तीसगढ़ के मनखे मन धीरे-धीरे जानना चालू कर दे रहिन कि अइसे एक जुन्ना अच्छा कलाकार हे, जेखर नाम हे बैतल राम, तो ओ बखत में टीवी वीवी तो रहिस नहीं, अउ घर-घर कलाकार मन के आवाज पहुंचाए में आकाशवाणी के बड़ा योगदान रहिस। रहिस हे, रहिस हे। तो आप मन के पदार्पण आकाशवाणी में कइसे होइस, आप मन कइसे आएव, ओखर बारे में बताओ। हाँ, ये बड़ा अच्छा पूछे जी। मैं रायपुर में प्रोग्राम देत रहेंव। कब के बात हे ये? ये ह करीबन 76-77 के बात। जी। तो रायपुर में प्रोग्राम चलत रहिसे, तो केसरी वाजपेयी, बरसाती भैया, वही डहान ले आकाशवाणी से गिस होही गाड़ी में। देखिस माने सुनिस, सुनिस तो गाड़ी ला लइस लहुटा के। अउ लहुटा के कथे कि ये गावत हे तेन लइका कहाँ के। वो समय में मंच में हारमोनियम बजा के गात रहेंव। ओकर बाद में मेकअप रूम में बलाइन, तो बरसाती दादा कथे कि बेटा, कि हम तोर गाना रिकॉर्ड करके आकाशवाणी में बजाबो, तो तैं सुनना चाहबे? आ तो नेकी अउ पूछ पूछ, नहीं माँ, कहिथे तो का हे वो दुरुग में, दुरुग में गिस, वो एक ठन औषधालय रहिस सरकारी, उंहचे बलइस अउ गवा के हमन ला देखिस अउ रिकॉर्ड करिस। तहन कथे, बेटा, ये दे दिन आकाशवाणी आहू। त उही समय वो गाना माला चलिस। अरे सब जुरियाए हवे उहाँ गांव भर के, सब जुरियाए हवे उहाँ गांव भर के, मदारी आगे गांव में भलुवा ला धर के। क्या बात। मदारी आगे गांव में भलुवा ला धर के, सब जुरियाए हवे उहाँ गांव भर के, मदारी आगे गांव में भलुवा ला धर के। माने मन मिले तेकर बात ही अलग हे, है नहीं? बैतल राम जी, हाँ। देखो, आप मन अपन शुरुआती दिन में मड़ई मड़ई, मेला मेला, गांव गांव जाव, अउ अइसने लइका मन ला उहाँ मजा करत देखे हो, तो आप मन के मन में आइस, अइसना गाना बन गे, मदारी आगे गांव में भलुवा ला धर के। हाँ, हाँ। अइसने एक गीत अउ आप मन बनाए रहे हो लइका मन बर, वही मेला मड़ई, हाँ, हाँ, हाँ। लइका बर गा ले दे, हाँ, हाँ, ओहू ला सुना देते हो। दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले। दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले। जम्मो खेलौना लइका खेले के, जम्मो खेलौना लइका खेले के, हम मन देवत हवन ये ले, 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 लइका बर फुग्गा ले ले। दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। जम्मो खेलौना लइका खेले के, जम्मो खेलौना लइका खेले के, हम मन देवत हवन एले, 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 लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। वाह भाई वाह, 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 वाह। अइसने था जी। तो अइसने हाँसत, बोलत, नाचत, गावत बैतल राम जी के सफर कलाकार के रूप म छत्तीसगढ़ के गांव-गांव म चलत रहिस। बैतल राम जी, बहुत का होथे कि अकेला कलाकार होथे, लेकिन साथ में बजाए वाले संगवारी मन होथे। हाँ, हाँ। अउ अइसे कोन-कोन संगवारी मन आप मन के संग म वो दिन म चलाए, अउ जिनखर सुरता आप मन आज के कार्यक्रम म करना चाहत हव? जइसे कि तुकाराम ठाकुर बेंजो बजावय, वो लइका ल मैं पास करथंव। माने आदत से भी और कला से भी। अउ घासी राम जी टांडिया, जनगिरी के रहइया हे, मोर साथ अभी भी चलत हे, उहू समय चलत रहिस हे। अब एक दू झन बिचारा मरहिन ते मन तो मर गे। अउ हारमोनियम म मही हे अलवा जलवा, अइसे तो आय, है नहीं। अब बांसुरी बजिया तो कोनो वाले धर लेथन फिलहाल, फिलहाल हमन तीने चार झन रहेन, बेंजो, तबला अउ पेटी। इतना जुन्ना कलाकार मन के साथ में आप मन कार्यक्रम गांव-गांव जाके प्रस्तुत करथव। हाँ। एक बात मन में आथे कि अब तो नवा जमाना आगे, अइसे कहे जाथे। हाँ, हाँ, हाँ। अउ हमर जुन्ना जेन गीत संगीत हे, वो कहीं ना कहीं नंदावत जात हे। हाँ, हाँ, हाँ। अब नवा नवा बाजा आगे, हाँ, हाँ, है ना? हाँ। टीवी आगे, पता नहीं का का आगे। हाँ, हाँ। तो ये सब ला देख के अउ अइसना में लगथे कि संस्कृति ला बचाना बहुत कठिन काम हो गे हे। हाँ, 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 हाँ। तो आप मन ला का लगथे ये सब जमाना ला देख के? वो एक ठन कहावत हे कि ज्यों ज्यों कलयुग निकट चले आही, अउ मानुष को मानुष धर खाही। अच्छा चीज ला लोगन त्यागत हे, माने दूसरा के भावना में बही जात हे, जोन अच्छा लगत हे तौने करत हे, ओकर परिणाम नहीं देख पात हे कि ये चीज ला हम अइसे करबो तो ये होही कि नहीं होही। आज एक ले एक कलाकार मन हे, फुहड़ फुहड़ हे, अश्लीलता टाइप के। अच्छा, लोगन ह, लेगइया मन, चाहइया मन चाहत घलो हे, सुनत घलो हे, लेकिन सच ह सच होथे, असली ह असलीच होथे। तो मोला ये सब चीज मन पसंद नहीं आय, मोला तो इही मन सब अच्छा लगथे गा। सच ह सच होथे, सच ल कोनो आँच नहीं होवय, पैतल राम जी। हाँ। आप मन जेन हमर जुन्ना लोक संगीत हे, ओखर प्रचार बर का उदिम करत हव? गांव-गांव जाके पुराना गीत मन ला तो आप मन प्रस्तुत करतेच हव। हाँ। अउ आप मन का कहिथव उन ला जाके मंच से? मैं कहिथंव भाई, देखो, पुराना हमर ददा पुरखा के जोन गीत हे, रीत हे, धुन हे, ओला गाबे तभी सांस्कृतिक कार्यक्रम होही, ओला नहीं गाबे तो सांस्कृतिक कार्यक्रम कही नहीं सकय वो ह। अइसे कोई गीत आप मन ला अभी सुरता आवत हे, जेन 20-25 साल से आप मन मंच में जाथव तो फरमाइश होथे अउ आप मन ला गाना पड़थे? हाँ, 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 हाँ। कौन से गीत हे? तैं मोर संग में रहिबे ते खाबे नून चटनी, तैं मोर संग में रहिबे ते खाबे नून चटनी। तब वो रथे तौनो कथे, मैं तोर संग में रहिहौं ते खाहूं नून चटनी। ये तो अवई गवई टूरी नोहय बम्बई कटनी, तैं मोर संग में है, तैं मोर संग में रहिबे ते खाबे नून चटनी। ये मन के बात हे, मन मितवा के, जहाँ मन ह मिल गे, जहाँ जीवन निभाना हे, तो ओकर बर करोड़पति लखपति के आवश्यकता ह नहीं हे। अगर सच्चा प्रेम हे, तो ओतके बेर कहे तो उहू का हे। मैं कहे, ये बात सही हे त नहीं, नहीं आय, तम दिल लगा गा। तो मैं तोर संग में रहिहौं ते खाहूं। देखो मिजाज, देखो जी गाना के, सोझा सोझा गाबे तो मैं रस नहीं टपकाय। आय तैं मोर संग में रहिबे ते खाबे नून चटनी, आई मैं तोर संग में रहिहौं ते खाहूं नून चटनी, खाबे नून चटनी, आई खाइहौं नून चटनी। तैं मोर संग में रहिबे ते खाबे नून चटनी। मैं तोर संग में रह के या खाहूं नून चटनी। ये तो अवई गवई टूरी नोहय बम्बई कटनी, तैं मोर संग में है। मैं तोर संग में रह के या खाहूं नून चटनी। तैं मोर संग में रहिबे ते खाबे नून चटनी। मैं तोर संग में रह के या खाहूं नून चटनी। बात आय महाराज जी। बैतल राम, हमन ये बंद कमरा म आप मन ले गोठ बात करत हन। हाँ, आप मन के आवाज संगवारी मन तक पहुंचत हे। हाँ, हाँ। अउ आप मन के भावना साथ साथ आप मन के जेन सुर संगीत हे, वहू पहुंचत हे। हाँ, हाँ। मंच के कलाकार के जीवन म बड़ा महत्तम होथे। हाँ, हाँ। जब मंच म जाथव अउ आम जनता के बीच में आप मन कार्यक्रम प्रस्तुत करथव, हाँ, हाँ। उनखर मन के फरमाइश अउ उनखर मन के कइसे लगिस, अच्छा लगिस कि नहीं लगिस, वो आप मन ला उही बखत म पता चल जाथे। हाँ, बता देथे। मंच में का अनुभव हे, ओला हमर संगवारी मन ला बताओ। पहिली चल कहि देथे कि ये दे गीत ला गाहू, ये दे ला हम सुनना चाहथन। जैसे कि मोर सारी परम पियारी रे, रायपुरहिन अलग चिन्हारी, मोर सारी परम पियारी गा, रायपुरहिन अलग चिन्हारी। हाँसय तो झर झर फूल झरे, अउ रोवय तो मोती लवारी रे, मोर सारी, मोर सारी परम पियारी गा, रायपुरहिन अलग चिन्हारी। वाह भाई वाह। ये हमर दानेश्वर शर्मा साहब जोन हे ना, ओकरे लिखे गीत हे। हाँ, ये गीत ला रिकॉर्डिंग करे बर हमन कहाँ बम्बई गे रहेन। ये वाले हे, समधिन वाले हे, बहुत पॉपुलर होइस, बहुत माने लोकप्रिय होइस ये हा। अरे मोर समधिन, मोर समधिन रे भैया, मोर समधिन वो दीदी, मोर समधिन रे संगी, मोर समधिन। अरे लखों म एक झन हावय गा मोर समधिन, जइसे चंदैनी में चंदा गा मोर समधिन। मोर समधिन भैया, मोर समधिन, मोर समधिन संगी, मोर समधिन। अरे लखों म एक झन हावय गा मोर समधिन, जइसे चंदैनी में चंदा गा मोर समधिन। का बात हे, का बात हे। समधिन किंजरय महकय खोर, रद्दा रद्दा मा होवय अंजोर, दुहरी बाड़ी उमर के जोर, अरे ठाड़ मोटियारी हावय रे मोर समधिन, जइसे चंदैनी में चंदा गा मोर समधिन। नानकुन समधिन नखरा हजार, जइसे भिलई के बोरिया बाजार, देखइया मन के बोहावय लार, अब्बड़ बिछलहिन हावय गा मोर समधिन, जइसे चंदैनी में चंदा गा मोर समधिन। मोर समधिन संगी मोर समधिन, मोर समधिन भैया मोर समधिन, अरे लाखों म एक झन हावय गा मोर समधिन। बेहतरराम जी, नान्हेपन म आप मन पहिली शिक्षा पाए अपन दादाजी से, बबा ले, अउ ओखर बाद आप मन के पिताजी ले, अउ आप मन बताएव कि उन परी बन के नाचत रहिन, अउ नाचा गम्मत के हमर छत्तीसगढ़ संस्कृति में बड़ा महत्तम हे। हाँ। गांव-गांव रात-रात भर नाचा गम्मत चलथे। हाँ। अउ ए दिशा म आपो मन बहुत काम करे हव। हाँ, हाँ। अउ मोला एक अउ नाम के सुरता आथे, जेन हे रामनाथ कुंजाम जी। हाँ, हाँ। उनखर मन के संग में आप मन बहुत नाचा गम्मत के काम, कार्यक्रम ला करे। हाँ, हाँ। अब दुर्भाग्य से वो महान आत्मा आज हमर बीच में नहीं हे। नहीं हे, नहीं। लेकिन आप मन ओखर सुरता करत नाचा गम्मत के जेन कार्यक्रम उनखर मन के संग में आप मन करे, हाँ, हाँ। का बोलना चाहू? जब वो परी बन के निकलय, तो लगय कि कोई एक जनाना आथे। आई हो तोरो बर मोरो मना लगे रहिथे दयालु, तोरो बर मोरो मना लगे रहिथे। आई ओ, आई तोरो बर मोरो मना लगे रहिथे रे दयालु, तोरो बर मोरो मना लगे रहिथे। सुनत हस मास्टर? हाँ, हाँ, बता ना। लगे रहिथे दयालु, तोरो बर मोरो मना लगे रहिथे। लगे रहिथे विदेशी, तोरो बर मोरो मना लगे रहिथे। रेंगा ले, रेंगा ले, छिपकली। लगे रहिथे दयालु तोरो बर मोरो मना लगे रहिथे। लगे रहिथे रे दयालु तोरो बर मोरो मना लगे रहिथे। लगे रहिथे दयालु तोरो बर मोरो मना लगे रहिथे। लगे रहिथे हाय विदेशी तोरो बर मोरो मना लगे रहिथे। गावय तो माने एक आत्मा ल झिझोड़ के वो ह अपन सुर ल निकालय। बेहतरराम जी, आप मन के सफर चलतेच हे। हाँ, हाँ। गीत संगीत के आज भी आप मन अपन संगवारी मन ल लेके गांव-गांव जात हव अपन कार्यक्रम प्रस्तुत हाँ, हाँ, हाँ। करे बर। बहुत काम आप मन करे हव, लेकिन आप मन ला का लगथे कि अभी अउ का करना बचे हे? बहुत बाँचे हे, बसरते कि आजकल के लइका मन चटक मटक ला छोड़ के फेर एक बार सुरता करय हमर दादा, परदादा, पुरखा के धरोहर के गीत, संगीत, वेशभूषा, बोलचाल, राग रस्ता। मैं तो चाहता हूँ कि हर पार्टी उसने करय, लेकिन लोगन मन थोड़ा से आजकल के हिसाब में बही जाते हैं, और बहे के कारण वो सब जौन पुरखौती जौन चीज है, सांस्कृतिक धरोहर, ओला सब भूल जात हे। और मैं तो नहीं छोड़ाऊंगा। और जतेक मोर संगवारी मन हे, तेला इहीच उपदेश देत हूँ कि भी देखो भाई, आंय बांय गीत नहीं होना, प्रेम पूर्वक बढ़िया गीत होना, तो वो चीज मन में वो बात पैदा नहीं होवय। मैं तो चाहत हूँ कि आप मन से मैं मिलत रहूँ, दिन भर बैठे रहूँ, रात भर बैठे रहूँ, लेकिन का करबे, अभी ये दे 26 तारीख के तो हमर होली तिहार आवत हे, 27 तारीख के रंग तिहार हे अउ 26 के होली तिहार हे, तो राधा कृष्ण के तिहार हे। तो एक दूसरा हम यही कहि सकत हन कि अब तो तोला रे रहा नी ले, अउ अकेला में मजा बताहूँ। भगवान कृष्ण राधा ल कहय, राधा कृष्ण ल कहय, रंग के भरे कटोरा नंगा ले, ते दो तीर में मोला बला ले, रंग के भरे कटोरा नंगा ले, ते तो तीर में मोला बला ले। अब तो तोला जी राह ले ले। बैतल राम जी, आप मन ले गोठ बात होवत हे, अइसे लगत हे बातचीत करतेच रहव, आप मन के गीत मन ला सुनतेच रहव, लेकिन चलत चलत आप मन हमर अउ संगवारी मन ले का कहना चाहू? मैं तो कहता हूँ बस एक ठन बात हे कि हमर संस्कृति ला नहीं छोड़ना हे, अउ जहाँ भी हम कार्यक्रम देथन, उद्देश्य ये होना चाहिए, ज्ञानवर्धक होना चाहिए, शिक्षाप्रद रहय, है ना। मीठ बोली, गुरतुर बोली से बढ़ के कोई चीज नहीं है। बस मैं एक ठन जीवन में एक सिद्धांत रखे हूँ कि आप मन के आशीर्वाद रहय, प्रेम रहय, बस वही आशीर्वाद अउ प्रेम मैं सबला बांटत रहूँ। जौन आप दिहव, तौने प्रेम ला मैं बगरात रहूँ जगह जगह। अउ संगवारी मन बढ़ें, अउ आगू आवंय, हिसाब से दिल लगा गावंय, पर अच्छा शब्द गावंय, अच्छा राग में गावंय, बस यही उद्देश्य है। तो चलत चलत अइसने अच्छा राग अउ अच्छा शब्द वाले कोई गीत। तोर कथनी अउ करनी में मेल नइये रे, अब वो तो दिया नहीं जले जेमा तेल नइये रे। आकाशवाणी गीत है सर। तोर कथनी, तोर कथनी अउ करनी में मेल नइये रे, वो तो दिया नहीं जले रे जेमा। माने किथे याने। का बात है बैतल राम जी, का बात है। आप मन के गीत मन ला सुनव, इतना गुरतुर गीत मन। बातचीत करत करत हमन अब वो पड़ाव में आ गे हन जहाँ ये आप मन ले जेन बातचीत होवत हे, ओला विराम देना पड़ही। लेकिन ये कहना चाहबो बैतल राम जी कि आप मन के कला के सफर जेन नान्हेपन ले चालू होए रहिस हे, अब तक ले चलत हे, अउ हमन चाहबो कि अभी 100 बछर अउ चले आगे। तो बैतल राम जी, आज मोर भुइयां के ये हमर संस्कृति, हमर कलाकार म आप मन पधारेव, हमर पहुना बनेव, अउ अपन गोठ बात ले संगवारी मन के मन ला मोह डारेव, अउ संगे संग अपन पुराना जुन्ना गीत मन ला सुना के उनखर मन के मन म फेर अपन नाम ला स्थापित कर देव। आप मन आज आएव ये बातचीत बर, अउ आप मन के गीत संगीत बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। हमर संस्कृति, हमर कलाकार, ये क्रम म अभी आप मन लोक गायक श्री बैतल राम साहू ले समीर शुक्ल के होए ये गोठ बात सुनत रहेव। एखरे संग मोर भुइयां के ये अंक इहें सिरावत हे। जम्मो संगवारी मन ला हमर नमस्कार।